नाव पर विशेष क्लीयर है दसो समझ आ गया जी होमवर्क चेक हो गया सारे इसका होमवर्क पेंडिंग नहीं है कका द दो अक्षर है जिसमें चार स्टूडेंट्स गलतियां कर रहे हैं समस्या वाली गल नहीं है में। में बोलो जी कोई क्वेश्चन को हो गया हाँ जी टाइप भी कर सकते हैं बोल नहीं सकते टाइप कर सकते हैं किस तो कोई क्वेश्चन तो नहीं है पिछले लेक्चर में होना थे सारे में क्लियर है हम पर तीनों टॉपिक यस ठीक है जी कर लिया है अब तो पहला ना और एजुकेशन बोर्ड फोन किया हरियाणा दसोह है कि विशेष है

не О, Чистом. Амуды. Он там. ਕਤਤ ਲੱਕੇ ਉਹ ਸ਼ਬਦ ਇਸ ਤੋਂ ਕੰਮ ਦੇ ਹੋਿੰਦਾ ਕਤਤ ਲੱਕੇ ਇਸ ਰਿਕਵਰ ਤੇ ਕਿਰਿਆ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਕਿਰਿਆ ਨਹੀਂ ਪੜ੍ਹਨਾ ਕਿਰਿਆ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਨੰਨਾ ਤੇ ਨਾਣਾ ਦੇ ਵਿੱਚ ਪੜ੍ਹਨਾ ਹੈ ਕਿਰਿਆ ਦਾ ਮੇਨ ਮੋਟਿਵ ਕੀ ਹੈ ਨੰਨਾ ਅਤੇ ਨਾਣਾ ਦਾ ਡਿਫਰੈਂਸ जी में स्टार बना के लिखो क्रिया शब्द अंत नाना का प्रयोग माफ करना जी हमदा है जो इंपोर्टेंट आउटकमिंग है उनको भी माफ करना जी करें ठीक है फिर यहां शब्दों अंत विच विचा का प्रयोग हूं है जिस तरह सब तो पहला उदाहरण लिखो देखना इस तरह ना लिखो क्लैरिफाई करके लिखवाना है तो होर भी बढ़िया देख तो देखना बनिया है दसो बोल तो बोलना बैठ तो बैठना सोच तो सोचना होया ना प्रयोग सारे में बहुत सारे वर्ड इस तरह करेक्ट हो जाएंगे हाँ जी मधुर जी अभी स्टार्ट ही किया है टॉपिक हमने क्रिया ठीक है जी आ, क्रिया डेफिनेशन लिखी है म हो पता लगे वर्ब की अंतर प्रयोग है बैठना तो एक बार लिख लो बाकी सारे स्टूडेंट एक बार आराम लिख लो कोई जल्दबाजी नहीं फिर अगे वाई इंपोर्टेंट स्टार वाला पॉइंट सारे क्लियर हो ਸੋ ਯਸ ਸਰ ਇਸ ਤਰੀਆ ਸ਼ਬਦਾਂ ਦੇ ਅੰਤ ਵਿੱਚ ਨਾਣਾ ਦਾ ਪ੍ਰਯੋਗ ਹੁੰਦਾ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਬਹੁਤ ਗਲਤੀਆਂ ਸਿਰਫ ਇਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਹੀ ਠੀਕ ਹੋ ਜਾਣਗੀਆਂ ਹੁਣ ਐਕਸੈਪਸ਼ਨ ਕੀ ਹੈ ਇਸੇ ਨਿਕਲ ਜਿਹੜੇ ਸ਼ਬਦਾਂ ਦੇ ਅੰਤ ਵਿੱਚ ਪਹਿਲਾ ਹੀ ਨਾਣਾ ਹੋਵੇ

ਕਲੀਅਰ ਨੇ ਦੋਨੋਂ ਰੂਲ ਦੱਸੋ ਦੋਨੋਂ ਸਾਰ ਰੂਲ ਇਧੇ ਆ ਸ਼ਬਦਾਂ ਦੇ ਅੰਤ ਵਿੱਚ ਨਾਣਾ ਦਾ ਪ੍ਰਯੋਗ ਹੋਵੇਗਾ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਨਾਣਾ ਹੋਵੇ ਫਿਰ ਤੁਸੀਂ ਨੰਨੇ ਦਾ ਪ੍ਰਯੋਗ ਕਰੋਗੇ ਕਲੀਅਰ ਹੈ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਗ੍ਰੀਨ ਤੇ ਜੋ ਮੈਂ ਲਿਖਿਆ ਹੈ ਯੈਸ ਸਰ ਸਾਰੇ ਕੋਲ ਨੂੰ ਸਮਝ ਆ ਗਿਆ ਬੜੀ ਇਜ਼ੀਲੀ ਹੈ ਨਾ ਨਾਣਾ ਨਾਣਾ चिंता नहीं बहुत वादिया अगे लिखो किरिया दो प्रकार दी है क्रिया दो प्रकार की बूंदी है पहला है जी पता ही है तो हमें कर्म क्रिया कर्म ना होना क्रिया कर्म का कर्म होना लिखो टॉपिक खत्म हो गया है है ना ही सर ये एग्जाम में भी ऐसे क्वेश्चन आएगा कि क्रिया को बताओ और उसके भेद क्रिया की परिभाषा दो तो किन्ने भेद होंगे उस भी चाह लिखन स्टार वाले पॉइंट लिखने की जरूरत नहीं पाएगी मैम बाकी का सारा रहेगा स्टार सार। वाले पॉइंट तो मतलब का का एक मार्क्स का ही आएगा ज़्यादा बड़ा तो नहीं आएगा। टू, टू, फोर, टू, फोर, टू, मार्क्स ठीक है थैंक यू सर फाइव मार्क्स आता है नाव पढ़ना विशेषण

एप, आ, से असंभव संभव से असंभव ठीक है तक कर्म ना होना जिम्मे खेड रहा है जी खेड ही लिख लो मैं जिमे एक शब्द है सोना दलीप सलीप है आकर्मक क्या सोना कुछ नहीं पता पर खाना खाना है सकर्मक इस खाना तो उत्तर मिलेगा भोजन सोना असंभव आकर्मक क्लियर समझ गए देखना सकर्मक है ठीक है सुनना सकर्मक है पर उडना की उडना पॉसिबल है दसो देखो नहीं है ना तो उडना की है आक्रमक सब दसो समझ आया क्रिया शब्द के की लगाओ जे तो आंसर मिले ਕੀਤਾ ਹੈ ਸਵ ਕਰਮਕ ਜੇ ਅਨਸਰ ਨਾ ਮਿਲੇ ਤਾਂ ਆ ਕਰਮਕ ਕਲੀਅਰ ਹੋਇਆ ਦੱਸੋ ਪਰ ਇਹ ਵੀ ਜ਼ਰੂਰਤ ਨਹੀਂ ਪਵੇਗੀ ਇੰਨੀ ਡਹਿਰਾਈ ਜਾਣ ਦੀ ਬਸ ਤੁਹਾਨੂੰ ਡੈਫੀਨੇਸ਼ਨ ਪਤਾ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਤੇ ਟੌਪਿਕ ਪਤਾ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਕੀ ਹੈ ਆ ਤੁਸੀਂ ਇਹ ਕੋਈ ਚੀਜ਼ ਕਰਦੇ ਕਿਸੇ ਹੋਰ ਦਾ ਵੀ ਕੁਐਸਚਨ ਹੋਵੇ ਦੱਸੋ ਨਿਸ਼ਚਿੰਤ ਹੋ ਕੇ ਪੁੱਛ ਸਕਦੇ ਹੋ ਕੋਈ ਕੁਐਸਚਨ ਇਸ ਟੌਪਿਕ 'ਚ ਤੁਹਾਡਾ नहीं है जो कि प्रश्न अगे वी yes, चाहो तीन चीजा सीखोंगे होमवर्क च मैंने लगी है पैर तीन अक्षर लिखे जा सकते हैं जिसमें तुसी दुत अखर कहने हो दुत अखर कीड़े कीड़े है पंजाबी च इकता जैसे हिंदी में भी प्रभाव प के पाव में र लिखते हो आहाते वाह वाह जी मैं इसी उदाहरण दे रहा तुम प्रभाव पढ़ाई ਸਵਾਰਤ ਲਿਖ ਲਓ ਉਹ ਤੁਹਾਨੂੰ ਪੇਪਰ ਚ 2 ਮਾਰਕ ਦਾ ਕੁਐਸਚਨ ਪੁੱਛੇਗਾ ਦੁਤਕ ਅੱਖਰ ਕੀ ਹੁੰਦੇ ਹਨ ਕਿੰਨੇ ਹੁੰਦੇ ਹੈ ਉਦਾਹਰਨ ਲਈ ਦੁਤਕ ਅੱਖਰ ਪੈਰਾਂ ਮਚ 5 ਅੱਖਰ ਲਿਖੇ ਜਾ ਸਕਦੇ ਹਨ ਉਹ ਦੁਤਕ ਅੱਖਰ ਕਿਹੜੇ ਰਾਰਾ ਹਾਹਾ ਵਾਵਾ ਧਾਰੀ ਨਾਲ ਬਣਿਆ ਪ੍ਰਭਾਵ ਆਹੀ ਨਾ ਪੜਾਈ ਵਾਹ ਵੀ ਨਾ

लेख रचना तो थोड़े बच्चों कई मैंने ऐसे लिखते भेजा भी है बहुत वादिया वेरी गुड लेख रचना ऐसे राइटिंग पेज लिखने हैं वन टू वन पॉइंट फाइव टेंथ का पेपर है ज़्यादा ने शब्द कह सकते हो तीन सौ तो साढ़े तीन सौ

जी में मैं थोड़ा तो हूँ एक ऐसे लिखण माँ विद्यार्थी अनुशासन देख रहे हो सर ती मैं सारा इसके फर्स्ट थ्री पैराग्राफ टोटल मतलब स्क्रीन शॉट लै लो प्लीज ये तो सारा तो लेके बुक भी है ना ग्रुप नंबर वन सिक्सटी टू करना है ठीक ये मैं लिख के भेज दोगे ठीक कोशिश करते हैं हफ्ते ग्रामर खत्म करके नेक्स्ट वीक तो लिटरेचर शुरू कर लिया आप ठीक है लिख के भेजो ये वाला सारा ते जो क्लास का वर्क है नोट्स ये भी लिख के भेजो बस क्लियर सारे है दसो mm -hmm. बोलो बोलो मैम चलो फिर दोस्तों हैं हां कल दोबारा एक काम जरूर करके मैंने नंबर पे सेंड कर दो ठीक है तो होमवर्क चेक करके मैं थो भेज देवगा बहुत बहुत धन्यवाद सारे का जी ਸਰ ਐਗਜ਼ਾਮ ਕੇ ਲੀਏ ਪੀਐਸਬੀ ਕੋ ਕਾਲ ਕਰਨਾ ਪੜੇਗਾ ਵਾਹਾਂ ਪੇ ਕਿ ਕਬ ਤੱਕ ਨੋਟੀਫਿਕੇਸ਼ਨ ਆਏਗੀ ਹਾਂ ਮੈਮ ਇੱਕ ਵਾਰ ਪੀਐਸਬੀ ਨੂੰ ਪੁੱਛ ਲਉ ਹਰਿਆਣਾ ਵੀ ਨੋਟੀਫਿਕੇਸ਼ਨ ਤਾਂ ਹਲੇ ਸ਼ਾਇਦ ਰੈਗੂਲਰ ਦੇ ਫਾਰਮ ਓਪਨ ਹੈ ਜੋ ਮੇਰਾ ਐਕਸਪੀਰੀਅੰਸ ਹੈ ਇਲੈਕਸ਼ਨਸ ਕਰਕੇ ਐਗਜ਼ਾਮ ਲੇਟ ਹੋਏਗਾ ਨਾ ਹਰਿਆਣਾ ਦਾ ਤਾਂ ਹਰਿਆਣਾ ਦਾ ਫਾਰਮ ਓਪਨ ਹੈ ਪੰਜਾਬ ਦਾ ਵੀ ਆਉਣ ਵਾਲਾ ਹੀ ਹੈ ਤੁਸੀਂ ਇੱਕ ਵਾਰ ਕਨਫਰਮ ਕਰ ਲਓ ਕੱਲ ਹੀ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸ ਦੇਣਗੇ ਕਿਉਂਕਿ ਅਕਤੂਬਰ ਦੇ ਫਰਸਟ ਵੀਕ ਐਗਜ਼ਾਮ ਹੁੰਦਾ ਹੈ ਨਾਰਮਲੀ ਠੀਕ ਹੈ ਓਕੇ ਸਰ ਸਾਡੇ ਕੋਲ 1 ਮਹੀਨਾ ਹੈ ਪੂਰਾ ਓਕੇ ਸੀ Io lo credo, sto a